प्रतिगरं प्रतिगुणाति ओमिति ब्रह्मा प्रसूति ओमित्यग्निहोत्रमनुजानाति ओमिति ब्राह्मणः प्रवक्ष्यन्नाः ब्रह्मोपाप्नवानीति ब्रह्मैवोपाप्नोति कृतं च स्वाध्याय प्रवचने च सत्यं च स्वाध्याय प्रवचने च तपश्च स्वाध्याय प्रवचने च शमश्च स्वाध्याय प्रवचने च शमश्च स्वाध्याय प्रवचने च अग्नयश्च स्वाध्याय प्रवचने च अग्निहोत्रं च स्वाध्याय प्रवचने च अधिघयश्च स्वाध्याय प्रवचने च मानुषं च स्वाध्याय प्रवचने च प्रजा च स्वाध्याय प्रवचने च प्रजनश्च स्वाध्याय प्रवचने च इंद्राय पुत्रणे तन्नो मा इंद्रानां देवानां प्रियतां नांदी प्रविदामहाः वृद्ध प्रविदामहाः प्रियतां नांदी प्रविदामहाः प्रियतां नांदी प्रविदामहाः प्रियतां ఆ దొన్నెలు పక్కన పెట్టుకోండి పిల్లల పక్కకి దర్భలు తడపండి మొత్తం దర్భల చిగుళ్ళన్నీ ఓ దగ్గర పెట్టుకుని ఒక్క మారిగా జస్ట్ జాగ్రత్త మీ చేతులు చూసుకోండి అసలే బ్లేడ్లు కత్తిర్లు అయితే బాధలేదు కానీ వెళ్ళండి పిల్లల్ని జాగ్రత్తగా పిల్లలు లేచి ఇవి తీసుకెళ్ళి అల్ల మూలను పోయండి మీరు ఇదిగో పిల్లలు లేవాలి మీ అందరు మీరే यत्ते अग्ने तेजस्तेनाहं तेजस्वी भूयासं यत्ते अग्ने तरस्तेनाहं तरस्वी भूयासं यत्ते अग्ने वर्चस्तेनाहं वर्चस्वी भूयासं मयि मेधां मयि प्रजां मयि अग्निस्तेजो दधातु मयि मेधां मयि प्रजां मयि इन्द्रियं ददातु मयि मेधां मयि प्रजां मयि सूर्यो भ्राजो दधातु मानस्तोके तनये मानायुष्मानो घोषमानो अश्वेत्मानं परं ध्यायेत् ध्येयं षट्शक्तिविर्युतं विद्यातेजस्तपो मूर्तिमिमं मन्त्रमुदाहरेत् ॐ हरिर्विदध्यान् मम सर्वरक्षां न्यस्ताङ्घ्रिपद्मः पदकेन्द्रपृष्ठे धरारिजन्माधिकलेषु चापपासां दधानोऽष्टगुणोऽष्टबाहु जलेषु मां रक्षतुमस्य मूर्तिर्यादो गणेभ्यो वरुणस्य पासात् सयेषु मायावटुवामनो व्यात्रिविक्रमख्येवत विश्वरूपः दुर्गेष्वटव्याधिमुखादिषु प्रभुपायां नृसिंहोऽसुरयोधपारिः विमुञ्चतो यस्य माट्टासं दिशो द्वैपायनो भगवान् प्रबोधात् हस्तु पाषण्डगणात् प्रमादात् कलिः कले कालमलात् प्रमाद धर्मावनायो रुकुतावतारः मां केशवो गदया प्रातरव्यात् गोविन्दा सङ्गवमात्तवेणुः नारायण प्राणौलात शक्तिर्मध्यन्दिने विष्णुरीन्द्रपाणिः दिवोपराह्णे मधोकधन्वा सायन्तधामावत माधवो मां दोषे ऋषिकेशौताद्धरात्रे ऋषीथये कोवद पद्मनाभा
श्रीवत्सधामा पररात्रै च प्रत्यूषै सोऽधितरो जनार्दनः नमोदरो व्याधनुसञ्जं प्रभाते विश्वे हे जगद्बन्धो हे करुणसिन्धो श्रीकृष्णमाचार्य जय मङ्गलम् हे जगद्बन्धो हे करुणसिन्धो श्रीकृष्णमाचार्य जय मङ्गलम् हे जगद्बन्धो हे करुणसिन्धो श्रीकृष्णमाचार्य जय मङ्गलम् जयमङ्गलं नित्यशुभमङ्गलं श्रीकृष्णमाचार्य जय मङ्गलम् సంటిరాజు గారి మనవడు అందుకని ఈ పిల్లవాడికి కార్తికేయ వర్మ అని పెట్టాం. కార్తికేయ వర్మ అనేటువంటి పేరుతో ఈ పిల్లవాడు మంచి ఆరోగ్యవంతుడుగా, విద్యావంతుడుగా, బుద్ధిమంతుడుగా మాస్టర్ గారి యొక్క ఆశీస్సును పొందుతాడు. కార్తికేయ వర్మ జూనియర్ సంటిరాజు గారు. ఓం చతుర్ముఖముఖాంభోజవనహంసవధూర్మమ మానసే రమతాం నిత్యం సర్వశుక్లా సరస్వతి. నమస్తే శారదే దేవి కాశ్మీరపురవాసిని. త్వామహం ప్రార్థయే నిత్యం విద్యాదానం చ దేహి మే. అక్షసూత్రాం కుశధరా పాశపుస్తకధారిణి. ముక్తాహారసమాయుక్తా వాచితిష్ఠతు మే సదా. కంబుకంఠీ సుతాం రోష్ఠీ సర్వాభరణభూషితా. మహాసరస్వతీ దేవీ జిహ్వాగ్రే సన్నివేశ్యతాం. యా శ్రద్ధాధారణా మేధా వాగ్దేవీ విధివల్లభా. భక్తజిహ్వాగ్రసదనా శమాదిగుణదాయిని. నమామి యామినీనాథ రేఖాలంకృతకుంతలాం. భవానీం భవసంతాప నిర్వాపణసుధానదీం. సరస్వతీ నమస్తుభ్యం వరదే కామరూపిణి. విద్యారంభం కరిష్యామి సిద్ధిర్భవతు మే సదా. భగవానువాస మయ్యా వేషమనోయేమ నిత్యయుక్త ఉపాసతే శ్రద్ధయా పరిరూపేతాః తే మే యుక్తతమామతాః. ఏత్వక్షరమనిర్దేశం అవ్యక్తం పర్యుపాసతే.
जगद्गुरुवाहिका श्रीकृष्णमाचार्य जय मङ्गलम् ज्ञानस्वरूपा ध्यानस्वरूपा श्रीकृष्णमाचार्य जय मङ्गलम् जय मङ्गलं नित्यशुभमङ्गलं श्रीकृष्णमाचार्य जय मङ्गलम् ॐ श्रीललितादेव्यै नमः कर्पूरानन्दनीराजनं समर्पयामि नीराजनानन्तरं सुधाचमनीयं समर्पयामि ప్రతి సంవత్సరంలాగే ఈ సంవత్సరం కూడా మన అమలాపురం గురు పూజల్లో ఉపనయనాలు జరిగాయి. మన గురు పూజ మహోత్సవాల్లో ఉపనయనం అనేటువంటిది మన మాస్టర్ గారు మా గురుదేవులు ప్రారంభించినటువంటి సంవత్సరం నుంచి అంటే 1968లో ప్రారంభం చేశారు. గురు పూజలు అంత ముందు నుంచి ప్రారంభమయ్యాయి. గురు పూజల్లో సామూహిక ఉపనయనాలు అనేటువంటిది మా మాస్టర్ గారు మా గురుదేవులు 68లో ప్రారంభించారు. అక్కడి నుంచి ప్రతి సంవత్సరం కూడా గురు పూజలో ఉపనయనములు సామూహికంగా అలాగే వివాహములు తర్వాత నామకరణాలు అన్నప్రాసన అక్షభ్యాసాలు ఇవన్నీ కూడా గురు పూజలో జరగడం అనేటువంటిది సంప్రదాయం. దీనికి ఒక గురు పూజలు అనేటువంటిది ఒక యజ్ఞం కాబట్టి ఆ యజ్ఞం జరుగుతున్నటువంటి చోట సామూహికంగా ఈ సంస్కారాలు పొందడం అనేటువంటిది చాలా విశేషం. పరమగురువుల యొక్క ఆశీస్సులతో నవో నవో భవతి జాయమానోన్హాంగే దృఢసామేత్యగ్రే భాగం దేవేభ్యో విదధాత్యాయన్ ప్రచంద్రమా స్థిరదీర్ఘమాయుః శ్రీర్వర్చస్వమాయుష్యమారోగ్యమావిధాచ్చోభామానం మహీయతే ధాన్యం ధనం వశం బహుపుత్రలాభం శతసంవత్సరం దీర్ఘమాయుః సర్వదిగ్భాగే బ్రహ్మదేవతా బ్రాహ్మణ ప్రసాదాద్ సర్వశత్రుక్షయం మిత్రోర్జయమశ్నుతే సోమేన రాజ్ఞా సర్వాదిశో జయతి య ఏవం వేద శతమానం భవతి శతాయుః పురుషः శతేంద్రియ ఆయుష్యేవేంద్రియే ప్రతితిష్ఠతి. नमस्ते रुद्रमण्यवभूतो दयिषवे नमः नमस्ते अस्तु धन्वने बाहुभ्यामुते नमः या दयिषु शिवतमा शिवं बभूवते धनुः शिवाधरव्याय तवतया नो रुद्रमृडया ॐ नमो भगवते रुद्राय ॐ नमः पूर्वाङ्गरुद्राय नमः देवं महात्मानं महापातकनाशनं महापापहरं वन्दे मकाराय नमो नमः ॐ भूर्भुवः स्वः ॐ मम निधनपतये नमः गणपदान्तिकाय नमः ऊर्ध्वाय नमः ऊर्ध्वलिङ्गाय नमः हिरण्याय नमः हिरण्यलिङ्गाय नमः सुवर्णाय नमः सुवर्णलिङ्गाय नमः दिव्याय नमः दिव्यलिङ्गाय नमः भवाय नमः भवलिङ्गाय नमः सर्वाय नमः सर्वलिङ्गाय नमः शिवाय नमः शिवलिङ्गाय नमः ज्वलाय नमः ज्वललिङ्गाय नमः आत्माय नमः आत्मलिङ्गाय नमः परमाय नमः परमलिङ्गाय नमः एतत्
सोमस्य सूर्यस्य सर्वलिङ्गस्थापयति पाणिमन्त्रं पवित्रम् ॐ नमो भगवते रुद्राय ॐ मं दक्षिणमुखाय नमः शिवं शान्तं जगन्नाथं लोकानुग्रहकारणं शिवमेकं परं वन्दे शिकाराय नमो नमः ॐ सिं अपैतु मृत्युरमृतं नागं वैवस्वतो नो अभयं कृणोतु पर्णं वनस्पतेरिवाभेन श्रीयदागं दयि सजतां नस्य चीपतिः ॐ नमो भगवते रुद्राय ॐ सिं पश्चिमाङ्गरुद्राय नमः वाहनं वृषभो यस्य वासुकी कण्ठभूषणं वामे शक्तिधरं वन्दे वकाराय नमो नमः ॐ भूर्भुवस्सुवः ॐ वां प्राणानां ग्रन्थिरसिरुद्रो वाजान्तकः तेनान्येनाप्यायस्व नमो रुद्राय विष्णवे मृत्युर्मे पाहि ॐ नमो भगवते रुद्राय ॐ वां उत्तराङ्गरुद्राय नमः यत्र कुत्र स्थितं देवं सर्वं व्यापिनमीश्वरं यल्लिङ्गमूले नित्यं यकाराय नमो नमः ॐ भूर्भुवस्सुवः ॐ यं यो रुद्रो अग्नो यो अप्सुयवोषधीषु यो रुद्रो विश्वा भुवनाभिवेश तस्मै रुद्राय नमो अस्तु ॐ नमो भगवते रुद्राय ॐ यं ऊर्ध्वाङ्गरुद्राय नमः ॐ भूर्भुवस्सुवः ॐ नं तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् संवर्धनानि दडितप्रदीप्तकनकप्रस्पर्धितेजोमयं गम्भीरध्वनिसामवेदजनकं ताम्राकरं सुन्दरम् अथेन्दुद्युतिलोलपिङ्गलजटाभारप्रकथोरकम् वन्दे सिद्धसुरासुरेन्द्रनमितं पूर्वं मुखं सूरिनः ॐ नमो भगवते रुद्राय ॐ नं पूर्वमुखाय नमः ॐ भूर्भुवस्सुवः ॐ नं अघोरेभ्यो घोरेभ्यो घोरघोरतरेभ्यः सर्वेभ्यः सर्वसर्वेभ्यो नमस्ते अस्तु रुद्ररूपेभ्यः कालाभ्रभ्रमराञ्जनद्युतिनिभं व्यावृत्तपिङ्गेक्षणं कर्णोद्भासितभोगिमस्तकमणिप्रोद्गीर्णदंष्ट्राकुरं सर्वप्रोतकपालशक्तिसकलं व्याकीर्णसच्छेखरम् वन्दे दक्षिणमीश्वरस्य कुटिलभ्रूभङ्गरौद्रमुखम् ॐ नमो भगवते रुद्राय मम दक्षिणमुखाय नमः ॐ सिं सद्यो जातं प्रपद्यामि सद्यो जाताय वै नमो नमः भवे भवेनाति भवे भवस्मां भवोद्भवाय नमः प्रालेयाचलमिन्दुकुन्दधवलं गोक्षीरफेन प्रभं भस्माभ्यक्तमलङ्गदेहज्वालावलीलोचनम् ब्रह्मेन्द्रादिमरुद्गणैः स्तुतिपदैरभ्यर्चितं योगिभिः वन्देऽहं सकलं कलङ्करहितं साणोमुखं पश्चिमम् ॐ नमो भगवते रुद्राय ॐ सिं पश्चिममुखाय नमः ॐ वां वामदेवाय नमो ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमो रुद्राय नमः कालाय नमः कलविकर्णाय नमो बलविकर्णाय नमो बलाय नमो बलप्रमथनाय नमः सर्वभूतदमनाय नमो मनोन्मनाय नमः गौरं कुङ्कुमपङ्किलं सुतिलकं व्यापाण्डुगण्डस्थलं भ्रूविक्षेपकटाक्षवीक्षणसत्संसक्तकर्णोत्फलं सिग्धं बिम्बफलाधरं प्रहसितं नीलालकालङ्कृतं वन्दे पूर्णसुजास्मण्डलनिभं वक्त्रं हरस्योद्धरम् ॐ नमो भगवते रुद्राय ॐ वां उत्तरमुखाय नमः ॐ यं ईशानः सर्वविद्यानामीश्वरः सर्वभूतानां ब्रह्माधिपतिर्ब्रह्मणोऽधिपतिर्ब्रह्मा शिवो मे अस्तु सदा शिवो व्यक्ताव्यक्तगुणेतरं परतरं षट्त्रिंशत्तत्त्वात्मकं तस्मादुत्तमतत्त्वमक्षरमिदं ध्येयं सदा योगिभिः ओङ्कारादिसमस्तमन्त्रजनकं सूक्ष्मादिसूक्ष्मं परं शान्तं पञ्चममीश्वरस्य वदनं खं व्याप्ति तेजोमयम् ॐ नमो भगवते रुद्राय ॐ यं ऊर्ध्वमुखाय नमः पूर्वं पशुपतिः पातु दक्षिणे पातु शङ्करः पश्चिमे पातु विश्वेशो नीलकण्ठस्ततोत्तरे ईशान्यां पातु मे सर्वो ज्ञात्येयां पार्वतीपतिः नैऋत्यां पातु मे रुद्रो वायव्यां नीललोहितः ऊर्ध्वे त्रिलोचनः पातु हरायां महेश्वरः एताभ्योदशदिग्भ्यस्तु सर्वतः पातु
पातु शङ्करः ఓం యాదే ते रुद्रशिवा तनूरघोरा पापकासिनी ज्ञानस्तनुभासन्तमया गिरिसन्ताभिचाकसीः शिखायै नमः अस्मिन् महच्चर्णवेऽन्तरिक्षे भवादि तेषां सहस्रयोजने वधन्वानि जन्मसि शिरसे नमः तेषां सहस्रयोजने वधन्वानि जन्मसि ललाटाय नमः ध्याय नमः त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव मृत्योर्मुक्षीयमामृतात् नेत्राभ्यां नमः नमस्ताय च भक्त्याय च नमः काट्याय च नीप्याय च नमः सूर्याय च सरस्याय च नमः आद्याय च वैशन्ताय च मानस्तोके तनये मान आयुष्मानो गोषुमानो अस्मे श्रीदिशः वीरान्वानो रुद्रभामितो वधीः विष्मन्तो नमसा विधेमते नासिकायै नमः वदत्यधनस्त्वगं सहस्राक्षसदेषु दे निशीर्य शय्यानां महाशिवो नः सुमनाभः नमः नीलग्रीवास्य निगण्ठाः शर्वा अधाक्षमाचराः तेषां सहस्रयोजने वधन्वानि जन्मसि कंठाय नमः नीलग्रीवास्य निगण्ठादिवगं रुद्रा उपसृताः तेषां सहस्रयोजने वधन्वानि जन्मसि उपकण्ठाय नमः नमस्ते अस्मायुधाय नादताय दृष्टवे उभाभ्यामुदते नमो बाहुभ्यां तव धन्वने बाहुभ्यां नमः याते हेतिर्मीढुष्टमहस्ते बभूवते धनुः तयास्मान् विश्वतस्वमयक्ष्मया परिभुजा बाहुभ्यां नमः ये तीर्थानि प्रचरन्ति सृगानन्तो निषङ्गिणः तेषां सहस्रयोजने वधन्वानि जन्मसि हस्ताभ्यां नमः सद्यो जातं प्रपद्यामि सद्यो जाताय वै नमो नमः भवे भवेनाति भवे भवस्वमां भवोद्भवाय नमः नमः वामदेवाय नमो ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमो रुद्राय नमः कालाय नमः कलविकर्णाय नमो बलविकर्णाय नमो बलाय नमो बलप्रवधनाय नमः सर्वभूतरमणाय नमो मनोन्मनाय नमः तर्जनेभ्यः नमः अघोरेभ्यो घोरेभ्यो घोरघोरधरेभ्यः सर्वेभ्यः सर्वशर्वेभ्यो नमस्ते अस्तु रुद्ररूपेभ्यः मध्यमाभ्यां नमः तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् निष्ठिकाभ्यां नमः ईशानः सर्वविद्यानाम् ईश्वरः सर्वभूतानां ब्रह्माधिपतिर्ब्रह्मणोऽधिपतिर्ब्रह्मा शिवो मे अस्तु सदा शिवो कनिष्ठिकाभ्यां नमः नमो वक्किरिकेभ्यो देवानागं हृदयेभ्यो नमो विक्षीणकेभ्यो नमो विशिन्वत्केभ्यो नमः आमिरपदेभ्यो नमः आमीवत्केभ्यः नमः नमो गणेभ्यो गणपतिभ्यश्च वो नमो नमो विरूपेभ्यो विश्वरूपेभ्यश्च वो नमो नमः कृष्णाय नमः नमस्तक्षभ्यो रथकारेभ्यश्च वो नमो नमः कुलालेभ्यः कर्मारेभ्यश्च वो नमो नमः नमो हिरण्यवाहवे सेनान्ये दिशाञ्च पदये नमो नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यः पशूनां पदये नमो नमः विद्यन्धनुः कपर्दिनो विशल्यो बाणवागुम्भुता अनेशन्नस्येषव आभुरस्य निषङ्गतिः हिरण्यगर्भः समवर्तताग्रे भूतस्य जातः पतिरेक आसीत् सदाधार पृथिवीन्द्यामुदे मां तस्मै देवाय हविषा विधेम मीढुष्टमशिवतमशिवो नः सुमना भव परमे वृक्ष आयुधं निधाय कृत्यं वसान आचर पिनाकं विप्रदागहि ये भूतानामधिपतयो विशिखासः कपर्दिनः तेषां सहस्रयोजने वधन्वानि जन्मसि गुह्याय नमः ये अन्येषु विविध्यन्ति पात्रेषु विपतो जनान् तेषां सहस्रयोजने वधन्वानि जन्मसि सशिरा जातवेदाः अक्षरं परमं पदं वेदानागं शिर उत्तमं जातवेदसे शिरसि माता ब्रह्मभूर्भुवः सुवरोम् अपानाय नमः मानो महान्तमुतमानो अधकं मानौक्षन्तमुतमानौक्षितं मानो मदीः पितरं मोदमातरं प्रियामानः
स्तनवो रुद्ररीरिषः ऊरुभ्यां नमः एष ते रुद्रभागस्थं जुषस्वतेन परो भुजवतोति ह्यवते तथन्वा पिनाकहस्तकृत्तिवासाः ज्ञानोभ्यां नमः सगं सृष्टजित्सोमपाबाहुस्यर्दूर्धन्वा प्रतिहिताभिरसा बृहस्पते परिधेया रथेन रक्षो हामित्रागम् अपबाधमानः जङ्गाभ्यां नमः विश्वं भूतं भुवनं चित्रं बहुधा जातं जायमानं च यत् सर्वोऽप्येष रुद्रस्तस्मै रुद्राय नमो अस्तु उल्भाभ्यां नमः ये पथां पथिरक्षय ऐलमृगाय व्युधः तेषागं सहस्रयोजने पथन्वानि तन्मसि पादाभ्यां नमः अध्यवोचदधिभक्ता प्रथमो दैव्योऽभिषक् अहीगस्य सर्वान् जम्भयन् सर्वाश्च यातु धान्यः कवचाय नमः नमो बिल्मिने च कवचिने च नमः श्रुताय च श्रुतसेनाय च कवचाय नमः नमो अस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीडुषे अतो ये अस्य सत्त्वानोहन्तेभ्यो नमः दिव्यनेत्राय नमः प्रमुखधन्वनस्मभयोरात्रियोर्जाम् याश्च देहस्तगिषवः पराता भगवोपा अस्त्राय पटु य एतावन्तस्य भूयागंसश्च दिशो रुद्राविदस्थिरे तेषागं सहस्रयोजने वधन्वानि तन्मसि ॐ नमो भगवते रुद्राय नमस्कारं न्यसेत् ॐ मूर्ध्ने नमः ॐ नमः नासिकाय नमः ॐ ललाटाय नमः ॐ भं मुखाय नमः ॐ कंठाय नमः ॐ वं हृदयाय नमः ॐ देव दक्षिणहस्ताय नमः ॐ रुं वामहस्ताय नमः ॐ यं पादाभ्यां नमः सद्यो जातं प्रपद्यामि सद्यो जाताय वै नमो नमः भवे भवेनाति भवे भवस्व मां भवोद्भवाय नमः पादाभ्यां नमः वामदेवाय नमो ज्येष्ठाय नमः श्रेष्ठाय नमो रुद्राय नमः कालाय नमः कलविकरणाय नमो बलविकरणाय नमो बलाय नमो बलप्रमथनाय नमः सर्वभूततमनाय नमो मनोन्मनाय नमः ऊर्ध्वमध्यमाभ्यां नमः अघोरेभ्यो घोरेभ्यो घोरघोरतरेभ्यः सर्वेभ्यः सर्वेभ्यो नमस्ते अस्तु रुद्ररूपेभ्यः उदयाय नमः तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् नमः ईशानः सर्वविद्यानाम् ईश्वरः सर्वभूतानां ब्रह्माधिपतिर्ब्रह्मणोऽधिपतिर्ब्रह्मा शिवो मे अस्तु सदा शिवो मूर्ध्ने नमः अस्य श्री हंसगायत्री महामन्त्रस्य आत्मा ऋषिः परमात्मा देवता अव्यक्तगायत्री छन्दः हंसगायत्री प्रसाद सिद्ध्यते हंसगायत्री जपे विनियोगः हंसां अंगुष्ठाभ्यां नमः हंसीं गर्जनेभ्यां नमः हंसों मध्यमाभ्यां नमः हंसैं अनामिकाभ्यां नमः हंसों कनिष्ठिकाभ्यां नमः हंसः करतलकलपृष्ठाभ्यां नमः हंसां हृदयाय नमः हंसीं शिरसे स्वाहा हंसों शिखायै वषट् हंसैं कवचाय हंसों नेत्रत्रयाय उषट् हंसः अस्त्राय फट् भूर्भुवस्वरोमिति दिग्बन्धः गमागमस्थं गगनादिशून्यं चिद्रूपदीपं तिमिरापहारं पश्यामि ते सर्वजनान्तरस्थं नमामि हंसं परमात्मरूपं देहो देवालयः प्रोक्तो जीवो देवः सनातनः शरीरज्ञानमायं सोऽहं भावेन पूजे हंसः हंसः परमहंसः सोऽहं हंसः सोऽहं हंसः हंसः हंसाय विद्महे परमहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् हंसः परमहंसः सोऽहं हंसः सोऽहं हंसः हंसः हंसाय विद्महे परमहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् हंसः हंसः परमहंसः सोऽहं हंसः सोऽहं हंसः हंसः हंसाय विद्महे परमहंसाय धीमहि तन्नो हंसः प्रचोदयात् हंसः हंसेति यो भूयात् हंसो नाम सदाशिवः एवं न्यासविधिं कृत्वा ततः सम्पुटमारभेत् इन्द्रादीन्दिक्षुण्यस्य ॐ भूर्भुवः सुवः ॐ ॐ रातारमिन्द्रमवितारमिन्द्रगं हवे हवे सुहवगं
सूरमिन्द्रं कुबेर शुक्रं पुरोहितमिन्द्रग् स्वस्ति नो मघवाधात्विन्द्रः ॐ नमो भगवते रुद्राय ॐ पूर्वदिग्भागे इन्द्राय नमः ॐ नं तन्नो अग्ने वरुणस्य विद्वान् देवस्य हेडोपयासि श्रेष्ठः यजिष्ठो वर्धितस्सो दुजानो विश्वाद्वेषाकंसि प्रेममध्यस्मतु ॐ नमो भगवते रुद्राय ॐ नं आग्नेय दिग्भागे अग्नये नमः ॐ भूर्भुवः स्वः ॐ सुगन्धपन्थाम भयं कृणोतु यस्मिन् नक्षत्रे यमयेति राजा यस्मिन्नेनमभिषिञ्चन्त देवाः तदस्य चित्रकं विशाय ॐ नमो भगवते रुद्राय ॐ दक्षिणदिग्भागे यमाय नमः ॐ भं असुन्वन्तमयजमानमिच्छस्तेन स्येत्यान् तस्करस्यान्वेषि अन्यमस्मदिच्छसा नमो देवी निवृत्ते तुभ्यमस्तु ॐ नमो भगवते रुद्राय ॐ भं निर्विदिग्भागे निवृत्तये नमः ॐ भूर्भुवः स्वः ॐ गं तत्त्वायानि ब्रह्मणा वन्दमानस्तदाशास्ते यजमानो हविर्भिः अहेडमानो वर्णेभ्यो चुरसकं समानायु प्रमोषि ॐ नमो भगवते रुद्राय ॐ गं पश्चिमदिग्भागे वरुणाय नमः ॐ भूर्भुवः स्वः ॐ वं आनो नियद्भिस्थितिनिभिरध्वरकं सहस्रिणी विरूपयाहि यज्ञं वायो अस्मिन् हविषिमालये स्वयूयं पाद स्वस्तिभिः सदा नः ॐ नमो भगवते रुद्राय ॐ वं वायुव्यदिग्भागे वायवे नमः ॐ भूर्भुवः स्वः ॐ तें वयं सोमव्रते तव मनस्तनूष बिभ्रतः प्रजावन्तो असीमहि इन्द्राणी देवी सुभगा सुपत्नी ॐ नमो भगवते रुद्राय ॐ तें उत्तरदिग्भागे कुबेराय नमः ॐ भूर्भुवः स्वः ॐ रुं तमीशानं जगतस्तस्पलिं धियन्त्यन्वमवसे होवये वयं पूषानो यथा वेदसामसत्कृते रक्षितापायुरदद्धस्वस्तये ॐ नमो भगवते रुद्राय ॐ रुं ईशान्यदिग्भागे ईशानाय नमः ॐ भूर्भुवः स्वः ॐ द्राम् अस्मै रुद्रामिहना पर्वतासो वृत्रहत्ये भरहूतो सचोषाः यस्यंसते स्तुवते धायि वज्र इन्द्र ज्येष्ठा अस्माकम् अवन्तु देवाः ॐ नमो भगवते रुद्राय ॐ द्राम् ऊर्ध्वदिग्भागे आकाशाय नमः ॐ भूर्भुवः स्वः ॐ यं शोना पृथिवी भवानक्षरा निवेशनि यच्चान शर्म सप्रधाः ॐ नमो भगवते रुद्राय ॐ यं अधो दिग्भागे पृथिव्यै नमः ॐ भूर्भुवः स्वः ॐ नमः शम्भवे च मयो भवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवधराय च दातारमिन्द्रमितारमिन्द्रगं हवे हवे सुभगं सोरमिन्द्रं वेणुचक्रं पुरुहूतमिन्द्रग्स्वस्ति नो भगवाद्वात्तिन्द्रः ॐ नमः शम्भवे च मयो भवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवधराय च ॐ ललाटस्थाने इन्द्राय नमः ॐ भूर्भुवः स्वः ॐ नमः शम्भवे च मयो भवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवधराय च तन्नो अग्नेवर्णस्य विद्वान् देवस्य हेडोपयासीष्ठाः यजिष्ठो वन्दितवस्सो सुजानो विश्वाद्वेषाकुंसि प्रभमध्यस्मतो ॐ नमः शम्भवे च मयो भवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवधराय च ॐ नेत्रस्थाने अग्नये नमः ॐ भूर्भुवः स्वः ॐ नमः शम्भवे च मयो भवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवधराय च सुगन्धः पन्थामभयं कृणोतु यस्मिन् नक्षत्रे यमयेति राजा यस्मिन्नेनमभिषिञ्चन्त देवाः तदस्य चित्रकं हविषाय याम ॐ नमः शम्भवे च मयो भवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवधराय च ॐ कर्णस्थाने यमाय नमः ॐ भूर्भुवः स्वः ॐ भं ॐ नमः शम्भवे च मयो भवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवधराय च ॐ असुन्वन्तमयजमानमिच्छस्तेन स्वेत्या तस्करस्यान्वेषि अन्यमस्मदिच्छसात इत्या नमो देवी निवृते तुभ्यमस्तु ॐ नमः शम्भवे च मयो भवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवधराय च ॐ भं मुखस्थाने निवृतये नमः ॐ भूर्भुवः स्वः ॐ गं ॐ नमः शम्भवे च मयो भवे च नमः
శంకరాయ చ మయస్కరాయ చ నమః శివాయ చ శివధరాయ చ తత్వాయామి బ్రహ్మణా వందమానస్తదాతే యమానో హవిర్భిః అహేడమానో వరుణే అభోత్సురుగస్మానాయ ప్రమోషి. ఓం నమః శంభవే చ మయో భవే చ నమః శంకరాయ చ మయస్కరాయ చ నమః శివాయ చ శివధరాయ చ ఓం గంభౌస్థాయ వరుణాయ నమః. ఓం భూర్భువః స్వః. ఓం వం. ఓం నమః శంభవే చ మయో భవే చ నమః శంకరాయ చ మయస్కరాయ చ నమః శివాయ చ శివధరాయ చ ఆనో నిర్భిర్భిర్భిరద్వరం సహస్రణీభిరుపయా యజ్ఞం వాయో అస్మిన్ హవిషమాదయస్వ యూయం పాద స్వస్తిభిః సదా. ఓం నమః శంభవే చ మయో భవే చ నమః శంకరాయ చ మయస్కరాయ చ నమః శివాయ చ శివధరాయ చ. ఓం నాసికాస్థానే వాయవే నమః. ఓం భూర్భువః స్వః. ఓం తేం. ఓం నమః శంభవే చ మయో భవే చ నమః శంకరాయ చ మయస్కరాయ చ నమః శివాయ చ శివధరాయ చ. వయగుం సోమవ్రతేవ మనస్తనూషు విభ్రతః ప్రజావంతో అసీమహి ఇంద్రాణి దేవి సుభగా సుపత్ని. ఓం నమః శంభవే చ మయో భవే చ నమః శంకరాయ చ మయస్కరాయ చ నమః శివాయ చ శివధరాయ చ. ఓం తేం జఠరస్థానే వరుణాయ నమః. ఓం భూర్భువః స్వః. ఓం రుం. ఓం నమః శంభవే చ మయో భవే చ నమః శంకరాయ చ మయస్కరాయ చ నమః శివాయ చ శివధరాయ చ. తమీశానం జగతస్తత్పుష్పసిం ధియం జిన్వమవసే హోమహే వయం ఓం నమః శంభవే చ మయో భవే చ నమః శంకరాయ చ మయస్కరాయ చ నమః శివాయ చ శివధరాయ చ. ఓం నాభిస్థానే ఈశానాయ నమః. ఓం భూర్భువః స్వః. ఓం ద్రాం. ఓం నమః శంభవే చ మయో భవే చ నమః శంకరాయ చ మయస్కరాయ చ నమః శివాయ చ శివధరాయ చ. తస్మై రుద్రాయ పర్వతాగో రుద్రహత్యేభరహూతో సయోషాః యస్యంసతే స్తువతే ధాయ వజ్ర ఇంద్రజ్యేష్ఠా అస్మాకం అవంతు దేవాః. ఓం నమః శంభవే చ మయో భవే చ నమః శంకరాయ చ మయస్కరాయ చ నమః శివాయ చ శివధరాయ చ. ఓం ద్రాం. మూర్ధ్నిస్థానే ఆకాశాయ నమః. ఓం భూర్భువః స్వః. ఓం యం. ఓం నమః శంభవే చ మయో భవే చ నమః శంకరాయ చ మయస్కరాయ చ నమః శివాయ చ శివధరాయ చ. ఓం నమః శంభవే చ మయో భవే చ నమః శంకరాయ చ మయస్కరాయ చ నమః శివాయ చ శివధరాయ చ. ఓం యం పాదస్థానే పృథివ్యై నమః. శిఖాశిరశ్చ మూర్ధా చ లలాటం నేత్రకర్ణతో ముఖం చ కంఠబాహో చ హృన్నాభి చ కటిస్తథా ఉరోజానో జంఘపాదో షోడశాంగస్థలాని వై. ఓం భూర్భువః స్వః. ఓం అం విభూరసి ప్రవాహనో రుద్రేణానీకేన పాహి మాగ్నేపి ప్రేమామాహింసి. ఓం నమో భగవతే రుద్రాయ. అం ఓం శిఖాయై నమః. ఓం భూర్భువః స్వః. ఓం ఆం మన్నిరసి హవ్యవాహనో రుద్రేణానీకేన పాహి మాగ్నేపి ప్రేమామాహింసి. ఓం నమో భగవతే రుద్రాయ. ఆం ఓం శిరసే నమః. ఓం భూర్భువః స్వః. ఓం ఇం స్వాత్రోసి ప్రచేతా రుద్రేణానీకేన పాహి మాగ్నేపి ప్రేమామాహింసి. ఇం ఓం నమో భగవతే రుద్రాయ. ఇం ఓం మూర్ధ్నే నమః. ఓం భూర్భువః స్వః. ఓం ఈం ధోసి విశ్వవేదా రుద్రేణానీకేన పాహి మాగ్నేపి ప్రేమామాహింసి. ఓం భగవతే రుద్రాయ. ఈం ఓం లలాటాయ నమః. ఓం భూర్భువః స్వః. ఓం ఉం ఉసిగసిక విరుద్రేణానీకేన పాహి మాగ్నేపి ప్రేమామాహింసి. ఓం నమో భగవతే రుద్రాయ. ఓం ఓం నేత్రాభ్యాం నమః. ఓం భూర్భువః స్వః. ఓం ఓం అంగారసి సంభారి రుద్రేణానీకేన పాహి మాగ్నేపి ప్రేమామాహింసి. ఓం నమో భగవతే రుద్రాయ. ఓం ఓం కర్ణాభ్యాం నమః. ఓం భూర్భువః స్వః. ఓం అరుణం అవశ్యరసి శివస్సాన్ రుద్రేణానీకేన పాహి మాగ్నేపి ప్రేమామాహింసి. ఓం నమో భగవతే రుద్రాయ. అరుం ఓం ముఖాయ నమః. ఓం భూర్భువః స్వః. ఓం అరుం సింధూరసమార్దిలో రుద్రేణానీకేన పాహి మాగ్నేపి
पिप्रहिमामाहिंसि ओम नमो भगवते रुद्राय अरूम ओम कंठाय नमः ओम भूर्भुवस्सुवः ओम लुम सम्राट्शिखृशानुरुद्रेण नीकेन पाहि माग्ने पिप्रहिमामाहिंसि ओम नमो भगवते रुद्राय अलुम ओम बाहुभ्यां नमः ओम भूर्भुवस्सुवः ओम अलूम परिषद्योऽसि पवमानो रुद्रेण नीकेन पाहि माग्ने पिप्रहिमामाहिंसि अलूम ओम हृदय अलूम ओम हृदयाय नमः ओम भूर्भुवस्सुवः ओम ऐं प्रतक्वासन भगवान् रुद्रेण नीकेन पाहि माग्ने पिप्रहिमामाहिंसि ओम नमो भगवते रुद्राय ऐं ओम नाभ्ये नमः ओम भूर्भुवस्सुवः ओम ऐं असंवृष्टोऽसि रुद्रेण नीकेन पाहि माग्ने पिप्रहिमामाहिंसि ओम नमो भगवते रुद्राय ऐं ओम कट्यै नमः ओम भूर्भुवस्सुवः ओम ओम कृतधामासि सुवर्ज्योतिरुद्रेण नीकेन पाहि माग्ने पिप्रहिमामाहिंसि ओम नमो भगवते रुद्राय ओम ओम औरुभ्यां नमः ओम भूर्भुवस्सुवः ओम ॐ रुद्रेण नीकेन पाहि माग्ने पिप्रहिमामाहिंसि नमो भगवते रुद्राय ओम ओम ज्ञानुभ्यां नमः ओम भूर्भुवस्सुवः ओम अजोऽस्येकपात्रोद्रेण नीकेन पाहि माग्ने पिप्रहिमामाहिंसि ओम नमो भगवते रुद्राय ओम जङ्घाभ्यां नमः ओम भूर्भुवस्सुवः ओम अहिरतिबुध्नियोरुद्रेण नीकेन पाहि माग्ने पिप्रहिमामाहिंसि ओम नमो भगवते रुद्राय ओम पादाभ्यां नमः भगस्तिगते सर्वपापैः प्रमुच्यते सर्वभूतेषु अपराजितो भवति ततो भूतपरेकसापद्राजिपद्रवयोपघाता सर्वे ज्वलन्तं पश्यन्तु मां रक्षन्तु यजमानं रक्षन्तु सर्वे जनान् रक्षन्तु आत्मरक्षा चौदह मनोज्योतिर्जुषतामाज्यं विच्छिन्नं यज्ञकं सममं दधातु बृहस्पतिस्तनुतामिमं नो विश्वे देवा इहमादयन्तां गुह्याय नमः अभोज्ञसमिधाजनानां प्रतिधेनुमिवायति उषासं युह्वा इव प्रभयामुज्जिहाना प्रभानवस्त्रलेनाकमस्य नाभ्यै नमः अग्निर्मूर्धादिवक्कगुप्पधिः पृथिव्यायमापागं रेतागं सिजिनमति आयाय नमः मूर्धानं दिवो अरतिं पृथिव्या वै स्वानरमुताय जातमग्निं कविं सम्राजमतिथिं जनानामासन्नापात्रं जनयन्त देवाः कण्ठाय नमः कर्माणि ते वर्मभिश्चादयामि सोमस्त्वा राजामुतेनाभिवस्ताम् गुरोर्वरीयो वरिवस्ते अस्तु जीर्तन्त्वानुमदन्तु देवाः मुखाय नमः जातवेदाय दिवा पावकोऽसि वैश्वानरो यदि वा वैद्युतोऽसि प्रजाभ्यो यजमानाय लोकम् ऊर्जं पुष्टिं दद्यावस्व सरसे नमः ब्रह्मात्मनदसृजत तदकामयत समात्मना पद्येयेति आत्मन्नात्मन्नित्यामन्त्रयत तस्मै दशमगुम्भूत प्रत्यशृणोतु सदशभूतो भवतु दशभूतो हवैनामयेत तं वायेदं दशभूतकं सन्तं दशभूतेत्याचक्षते परोक्षेण परोक्षप्रियाय वै देवाः आत्मन्नात्मन्नित्यामन्त्रयत तस्मै सप्तमगुम्भूत प्रत्यशृणोतु सप्तभूतो भवतु सप्तभूतो हवैनामेषः तं वायेदं सप्तभूतकं सन्तं सप्तभूतेत्याचक्षते परोक्षेण परोक्षप्रियाय वै देवाः आत्मन्नात्मन्नित्यामन्त्रयः तस्मै षट्कम्भूत प्रत्यशृणोतु षड्भूतो भवतु षड्भूतो हवैनामेषः तं वायेदं षड्भूतकं सन्तं षड्भूतेत्याचक्षते परोक्षेण परोक्षप्रियाय वै देवाः आत्मन्नात्मन्नित्यामन्त्रयत तस्मै पञ्चमगुम्भूत प्रत्यशृणोतु स पञ्चभूतो भवतु पञ्चभूतो हवैनामेषः तं वायेदं पञ्चभूतकं सन्तं पञ्चभूतेत्याचक्षते परोक्षेण परोक्षप्रियाय वै देवाः
आत्मन्नात्मन्नित्यामन्त्रयत तस्मै चतुर्धगं होदहरित्यशृणोत् स चतुर्भूतो भवत् चतुर्भूतो हवैनामेषः तं वा एतकं चतुर्भूतकं सन्तम् चतुर्भूतेत्याचक्षते परोक्षेण परोक्षप्रिया इव हि देवाः तमब्रवीत् त्वं वै मे नेदिष्टभूतप्रत्यश्रोषीः त्वयैनानाख्यातार इति तस्माच्चतुर्होतार इत्याचक्षते तस्मात् शुश्रूषः पुत्राणागुं हृदयतमः नेदिष्टो लभ्यतमः नेदिष्टो ब्रह्मणो भवति य एवं वेद वचसा नमः अग्नेनयोधारयेऽस्मान् विश्वामिदेवो वैदानि विद्वान् यो जस्मज्जुहुराणमेनो भूयिष्ठां तेन उक्तिं विधेम पद्भ्यां नमः याते अग्नेरुद्रियानः पाहि तस्यास्ते याते अग्नेरस्या हरासया तनूर्वसिष्ठा गह्वरेष्ठो ग्रंवचो अपावधीं त्वेषं वचो अपावधीं स्वाहा कराभ्यां नमः यमप्रस्तरमाहीसीदा गाङ्गीरोभिः पितृभिः संविधानः आत्वा मन्त्राः कविशस्वाहं त्वेन राजन् हविषामादयस्व कर्णाभ्यां नमः पुरुषा शिरसा दृष्ट्या मनसा वचसा तथा पद्भ्यां कराभ्यां कर्णाभ्यां प्रणमोष्टाङ्ग उच्यते अथात्मानकं शिवात्मानकं श्रीरुद्ररूपिणमेवं ध्यायेत् स्फटिकशङ्काशं त्रिनेत्रं पञ्चवक्त्रं दशभुजगं सर्वाभरणभूषितं नीलग्रीवं शशाङ्कचिह्नं नागयज्ञोपवीतिनं नागाभरणभूषितं व्याघ्रचर्माम्बरधरं कमण्डलतीर्थसूत्रधरम् अभयवरकरं सुरहस्तं ज्वलन्तं कपिलजटाजूडिनं शिखामध्ये दुधारिणं उषस्कन्दसमारूढं उमादेहान्तधारिणम् अमृतेनावृतं हृष्टं दिव्यभोगसमन्वितं दिग्देवतासमायुक्तं सुरासुरनमस्कृतं नित्यं च शाश्वतं शुद्धं ध्रुवमक्षरमव्ययं सर्वव्यापिनमीशानं रुद्रमयि विश्वरूपिणम् एवं ध्यात्वा द्विजः सम्यक् ततो यजनमारभेत् ॐ प्रजनने ब्रह्मा तिष्ठतु पादयोर्विष्णुस्तिष्ठतु हस्तयोर्हरस्तिष्ठतु बाहोरिन्द्रस्तिष्ठतु जठरे अग्निस्तिष्ठतु हृदये शिवस्तिष्ठतु कण्ठे वसवस्तिष्ठन्तु वक्त्रे सरस्वती तिष्ठतु नासिकयोर्वायुस्तिष्ठतु नयनयोश्चन्द्रादित्यो तिष्ठेत कर्णयोरश्विनौ तिष्ठेत ललाटे रुद्रास्तिष्ठन्तु मूर्ध्यादिश्चा तिष्ठन्तु शिरसि महादेवस्तिष्ठतु शिखायां वामदेवस्तिष्ठतु पृष्ठपिनाके तिष्ठतु पुरतत्सूली तिष्ठतु पार्श्वयोः शिवा शङ्करौ तिष्ठेत सर्वतो वायुस्तिष्ठतु ततो बहिः सर्वतोऽग्निज्वालामाला परिवृतास्तिष्ठन्तु सर्वे शङ्गे सर्वा देवता यथा स्थानं तिष्ठन्तु मां रक्षन्तु यजमानं रक्षन्तु अग्निर्मे वाचस्वितः वाग्हृदये हृदयं मयि अहममृते अमृतं ब्रह्मणि वायुर्मे प्राणे स्थितः प्राणो हृदये हृदयं मयि अहममृते अमृतं ब्रह्मणि सूर्यो मे चक्षुषि स्थितः चक्षुर्हृदये हृदयं मयि अहममृते अमृतं ब्रह्मणि चन्द्रमा मे मनसि स्थितः मनो हृदये हृदयं मयि अहममृते अमृतं ब्रह्मणि जो मे श्रोत्रे स्थितः श्रोत्रं हृदये हृदयं मयि अहममृते अमृतं ब्रह्मणि आपो मे रेतसि स्थितः रेतो हृदये हृदयं मयि अहममृते अमृतं ब्रह्मणि पृथ्वी मे शरीरे स्थितः शरीरकं हृदये हृदयं मयि अहममृते अमृतं ब्रह्मणि ओषधि वनस्पतयो मे लोमसु स्थितः लोमानि हृदये हृदयं मयि अहममृते अमृतं ब्रह्मणि इन्द्रो मे बले स्थितः बलकं हृदये हृदयं मयि अहममृते अमृतं ब्रह्मणि पर्जन्यो मे मूर्ध्नि स्थितः मूर्धा हृदये हृदयं मयि अहममृते अमृतं ब्रह्मणि ईशानो मे मन्यो स्थितः मन्योर्हृदये हृदयं मयि अहममृते अमृतं ब्रह्मणि आत्मा आत्मनि स्थितः आत्मा हृदये हृदयं मयि अहममृते अमृतं ब्रह्मणि पुनर्मात्मा पुनरायुरागात् पुनः प्राणः पुनराकूतमागात् वैश्वानरो रश्मिभिरावृधानः
तिष्ठत्वमृतस्य गोपाः त्र्यम्बकं सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्वक्ष्येयमामृतात् आराधितो मनस्त्वयिस्त्वां शुद्धैर्देवासुरादिभिः आराधयामि भक्त्या त्वां मां गृहाण महेश्वर सद्यो जातं प्रपद्यामि आवाहनम् सद्यो जातं प्रपद्यामि सहस्रशीर्षा पुरुषः सहस्राक्षः सहस्रपात् स्वभूमिं विश्वतो वृत्वा अत्यतिष्ठद्दशाङ्गुलम् नमस्ते रुद्रमन्यवभूतोदहिषवे नमः नमस्ते अस्तु धन्वने बाहुभ्यामुदते नमः श्री भवानी शंकर स्वामिने नमः आवाहयामि सद्यो जाताय वै नमो नमः वेदकं सर्वं यद्भूतं यच्चव्यम् उतामृतत्वस्येशानः यदन्नेनातिरोहति यादयिषुशिवतमा शिवं बभूवते धनुः शिवाशरव्या यादवतया नो रुद्रमृडया ॐ श्री भवानी शंकर स्वामिने नमः नवरत्नगच्छसिंहासनं समर्पयामि भवे भवेनाति एतावानस्य महिमा अतोऽध्यायागस्य पूरुषः पादोऽस्य विश्वभूतानि त्रिपादस्यामृतं दिवि यादेशिवातनूरघोरा पापकाशिनी तयानस्तनुवासन्तमया गिरिसन्ता विचाकसीः ॐ श्री भवानी शंकर स्वामिने नमः पादयोः पाद्यं समर्पयामि भवे भवस्वमाम् निपादोर्धौदयित्पुरुषः पादोऽस्येह भवात् पुनः ततो विश्वण्यक्रामतो शासनानिशनेऽभियामिषं गृशन्तहस्ते बिभर्ष्यस्तवे शिवाङ्गिरित्रदां कुरुमाहिगं सेः पुरुषं जगत् ॐ श्री भवानी शंकर स्वामिने नमः हस्तयोर्घ्यं समर्पयामि अपोद्भवाय नमः तस्मात् विराडजायत विराजो अधिपुरुषः स जातो अत्यरिष्ठत पश्चात् भूमिमधोपरः शिवेन वदसाद्वागिरिशाच्च वदामसि यथा नः सर्वमिज्जगत यक्ष्मकुं सुमनासत् ॐ श्री भवानी शंकर स्वामिने नमः मुखे सुधा आचमनीयं समर्पयामि यत्पुरुषेण हविषा देवा यज्ञमदन्वता वसन्तो अस्यासीराज्यम् ग्रीष्म इध्वः शरद्धविः ॐ श्री भवानी शंकर स्वामिने नमः मधुपर्कं समर्पयामि देवाय नमः वामदेवाय नमः सप्तास्यासन् परिधयः त्रिसप्तसमिधकृताः देवाय यज्ञं तन्वानाः अपत्नन् पुरुषं पशुम् अध्यवोचतधिवक्ता प्रथमो दैव्योऽभिषक् ऐगश्च सर्वाञ्जम्भयन् सर्वाश्चयातु धान्यः तीर्थोदकैकाञ्चनकुम्भसंस्थैः सुवासितैः दिव्यसुमन्त्रबोधैः वयार्पितं स्नानविधिं गृहाणपादाब्जनिष्ण्योतनदी प्रवाहः ఇప్పుడు స్వామివారి యొక్క అభిషేకం ప్రారంభమవుతోంది రుద్ర సూక్తంతోనూ కార్యకర్తలు కొంతమంది వచ్చి నుంచుని దంపతుల్ని ముందు పంపించండి వరుసన దంపతులందరూ అయిన తర్వాత అప్పుడు తల్లులైన తర్వాత పురుషుల్ని విడివిడిగా వచ్చినటువంటి వాడిని అలా పంపించండి ఒక క్రమంలో పంపించండి ఓం ఆప్యాయస్వ సమేతుతే విశ్వదः సోమవృష్ణియం భవావాజస్వ సంగతే క్షీరేణ పయామి अधिक्रावण्णोऽकार्षं विष्णोरस्वस्य वाजिनः सुरभिनो मुखाकरत्प्रण आयोगं स्वितारिषत् इति दध्नास्नपयामि शुक्रमसिज्योतिरसितेजोऽसि देवो वस्सवितोत्पुनः त्वच्छिद्रेण पवित्रेण वसो सूर्यस्य रश्मिभिः इति आज्येन स्नपयामि मधुवातारितायते मधुक्षरमयश्च मे प्रियञ्च मे कामश्च मे सौमनसश्च मे भद्रञ्च मे श्रेयश्च मे वस्यश्च मे खगश्च मे द्रविणञ्च मे यन्ताच मे कर्ताच मे क्षेमश्च मे धृतिश्च मे विश्वञ्च मे महश्च मे संविच्च मे ज्ञात्रञ्च मे सूश्च मे प्रसूश्च मे क्षीरञ्च मे लयश्च मृतञ्च मे मृतञ्च मे ऋक्ष्मञ्च मे नामयच्च मे जीवादुश्च मे दीर्घायुत्वञ्च मे मित्रञ्च मे भयञ्च मे शयनञ्च मे सूषाच मे सुधिरञ्च मे अभितो दिक्षु स्थिता सहस्रशोभैषाम्भेड ईमहे असोयो दर्पतिनीलग्रीवो विलोहितः दैनं गोपा
दृशन्नदहार्यः तैनं विश्वा भूतानि स दृष्टो मुडयातिनः नमो अस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीढुषे अथो ये अस्य सत्त्वानो हन्तेभ्यो करन् नमः सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः हिरण्यवाहवे सेनान्ये दिशाञ्जपतये नमो नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यः पशूनां पतये नमो नमः तस्मिञ्जराय विषीमते पथीनां पतये नमो बभ्रशाय विद्याधरेनानां पतये नमो नमो हरिकेशाय पवीतिने पुष्टानां पतये नमो नमो भवस्य हेते जगदां पतये नमो नमो रुद्राय ताविने क्षेत्राणां पतये नमो नमः सूतायां च यवनानां पतये नमो नमः रोहिताय स्थपतये वृक्षाणां पतये नमो नमो मन्त्रिणे वाणिजाय कक्षाणां पतये नमो नमो भुवन्तये वालिवस्कृताय औषधीनां पतये नमो नमः उच्चैर्घोषाय क्रन्दये पत्नीनां पतये नमो नमः कृष्णवीताय धावते सत्वनां पतये नमः समानाय निव्याधिन आव्याधिनीनां पतये नमो नमः ककुभाय निषङ्गिणे तेनानां पतये नमो नमो निषङ्गिणे शिरमते तस्कराणां पतये नमो नमो वञ्चते परिवञ्चते स्थायोनां पतये नमो नमो निचेरते परिचरायारण्यानां पतये नमो नमः सुकाविभ्यो जिघां सद्यो उष्णतां पतये नमो नमो अस्मद्भ्यो नक्तं चरद्भ्यः प्रकुन्तानां पतये नमो नमः उष्णेशिने गिरिचराय कुलुञ्चानां पतये नमो नमः इषुमभ्यो हन्वाविभ्यश्च वो नमो नमः आदन्वारेभ्यः प्रतिदधानेभ्यश्च वो नमो नमः आयच्छद्भ्यो विसृजद्भ्यश्च वो नमो नमो स्यद्भ्यो विद्यभ्यश्च वो नमो नमः आसीनेभ्यश्च यानेभ्यश्च वो नमो नमः स्वपथ्यो जाग्रद्भ्यश्च वो नमो नमस्तिष्ठद्भ्यो धावद्भ्यश्च वो नमो नमः सभाभ्यः सभापतिभ्यश्च वो नमो नमो अश्वेभ्यो स्वपतिभ्यश्च वो नमः विद्येभ्यश्च वो नमो नमो गणाभ्यश्च वो नमो नमो वृक्षेभ्यो वृषपतिभ्यश्च वो नमो नमो व्रातेभ्यो व्रातपतिभ्यश्च वो नमो नमो गणेभ्यो गणपतिभ्यश्च वो नमो नमो विरूपेभ्यो विश्वरूपेभ्यश्च वो नमो नमो महद्भ्यः क्षुल्लकेभ्यश्च वो नमो नमो रथिभ्यो रथेभ्यश्च वो नमो नमो रथेभ्यः वो नमो नमः सेनाभ्यश्च सेनानिभ्यश्च वो नमो नमः क्षत्रुभ्यश्च संग्रहेतृभ्यश्च वो नमो नमस्तक्षभ्यो रथकारेभ्यश्च वो नमो नमः कुलालेभ्यः कर्मारेभ्यश्च वो नमो नमः पुञ्जिष्टेभ्यो निषादेभ्यश्च वो नमो नमः इषुकृभ्यो धन्वकृभ्यश्च वो नमो नमो मृगयभ्यश्च वो नमो नमः स्वभ्यश्वपतिभ्यश्च वो नमः नमो भवाय च रुद्राय च नमः सर्वाय च पशुपतये च नमो नीलग्रीवाय च शितिकण्ठाय च नमः कपटिने च युक्तकेशाय च नमः सहस्राक्षाय च शतधन्वने च नमो गिरिशाय च पिविष्टाय च नमो मीढुष्टमाय च सुमते च नमो ह्रस्वाय च वामनाय च नमो बृहते च वर्षीसे च नमो वृद्धाय च संवृध्वने च नमो अग्र्याय च प्रथमाय च नमः आश्रमे च गिराय च नमः शीघ्रियाय च शीभ्याय च नमः ऊर्म्याय च वस्वन्याय च नमः स्रोतस्याय च द्वीप्याय च नमो ज्येष्ठाय च कनिष्ठाय च नमः पूर्वजाय च परजाय च नमो मध्यमाय च पगल्भाय च नमो जघन्याय च बुद्ध्याय च नमः सोभ्याय च प्रतिसर्याय च नमो याम्याय च क्षेम्याय च नमो वर्वद्याय च कल्याय च नमः श्लोक्याय च वसान्याय च नमो वन्याय च कक्ष्याय च नमः श्रवाय च प्रतिश्रवाय च नमः आशुषेणाय च आशुरथाय च नमः शूराय च विन्दते च नमो वर्मिणे च वरोधिने च नमो बिल्मिने च कवचिने च नमः श्रुताय च श्रुतसेनाय च नमो दुन्दुभ्याः च अनन्याय च नमो धृष्णवे च प्रमुषाय च नमो दूताय च प्रहिताय च नमो निषङ्गिने च शुधिमते च नमः तीक्ष्णेशवे च युधिने च नमः स्वायुधाय च नमो नमो निचेरवे परिचराय अरण्यानां पदये नमो नमस्काभ्यो सभ्यो मुष्कदां पदये नमो नमो सिमद्भ्यो रक्तञ्जलभ्यः प्रगृन्दानां पदये नमो नमः उष्णेशिने गिरिचराय कुलञ्चानां पदये नमो नमः शिवद्भ्यो तन्वादिभ्यश्च वो नमो नमः तन्वानेभ्यः प्रतिदधानेभ्यश्च वो नमो नमः आयच्छद्भ्यो विसृजद्भ्यश्च वो नमो नमो अस्यद्भ्यो विद्यभ्यश्च वो नमो नमः
आसीनेभ्यश्च वो नमो नमः स्वपद्भ्यो जाग्रद्भ्यो नमो नमस्तिष्ठभ्यो नमो नमः गृत्सेभ्यो गृत्सपदेभ्यश्च वो नमो नमो व्रातेभ्यो व्रातपदेभ्यश्च वो नमो नमो गणेभ्यो गणपतिभ्यश्च वो नमो नमो विरूपेभ्यो विश्वरूपेभ्यश्च वो नमो नमो महद्भ्यः शल्लकेभ्यश्च वो नमो नमो रथेभ्यो रथेभ्यश्च वो नमो नमो रथेभ्यः रथपतिभ्यश्च वो नमो नमः सेनाभ्यः सेनानिभ्यश्च वो नमो नमः शत्रुभ्यः संग्रहीतृभ्यश्च वो नमो नमः तक्षभ्यो रथकारेभ्यश्च वो नमो नमः कुलालेभ्यः कर्मारेभ्यश्च वो नमो नमः पुण्यश्चेभ्यो शादेभ्यश्च वो नमो नमः ईश्वरभ्यो धनवकृभ्यश्च वो नमो नमो मृगयेभ्यः स्वयंभ्यश्च वो नमो नमः स्वभ्यः स्वपतिभ्यश्च वो नमः नमो भवाय च रुद्राय च नमः सर्वाय च पशुपतये च नमो नीलाय च प्रथमाय च नमः आशिवे च जिराय च नमः शीघ्रियाय च सीभ्याय च नमः ऊर्ध्वाय च वस्वन्याय च नमः स्रोतस्याय च दीप्याय च नमो ज्येष्ठाय च कनिष्ठाय च नमः पूर्वजाय च परजाय च नमो मध्यमाय च वगल्भाय च नमो जघन्याय च बुद्ध्याय च नमः सोभ्याय च प्रतिसर्याय च नमो याम्याय च क्षमे प्रजापतिश्च म इन्द्रश्च मे अगुंसश्च मे रश्मिश्च मे अन्तर्यामश्च म ऐन्द्रायवश्च मे मैत्रावरुणश्च च आसे शुक्रश्च मे मन्थी च म आग्रयणश्च मे वैश्वदेवश्च मे ध्रुवश्च म ऐन्द्राग्रश्च मे वैश्वदेवश्च मे मरुत्वदेयाश्च मे माहेन्द्रश्च मे बर्हिश्च मे वेदिश्च मे दक्षिण्याश्च मे सुतश्च मे चमलाश्च मे ग्रावाणश्च मे स्वरवश्च उपलवाश्च मे धिषवणे च मे द्रोणकश्च मे वायश्च मे तपश्च वरुदश्च मे वृतश्च मे होरात्रयोर्वृष्ट्यावृद्रसन्तरे च मे यज्ञेन कल्पेताम् गर्भाश्च मे वत्साश्च मे त्रिविश्च मे त्र्यवीच मे दित्यवाच मे दित्यौहीच मे पञ्चवाञ्च मे धेनुश्च म आयुर्यज्ञेन कल्पताम् प्राणो यज्ञेन कल्पताम् अपानो यज्ञेन कल्पताम् यज्ञेन कल्पताम् आत्मा यज्ञेन कल्पताम् यज्ञम् एका च मे तिस्रश्च मे पञ्च च मे सप्त च मे नव च म एकादश च मे त्रयोदश च मे पञ्चदश च मे सप्तदश च मे नवदश च मे विगुंसतिश्च मे त्रयोविगुंसतिश्च मे पञ्चविगुंसतिश्च मे सप्तविगुंसतिश्च मे नवविगुंसतिश्च म एकत्रिगुंसतिश्च मे त्रयस्त्रिगुंसतिश्च मे चतुस्रश्च मे अष्टौ च मे द्वादश च मे षोडश च मे विगुंसतिश्च मे चतुर्विगुंसतिश्च मे अष्टाविगुंसतिश्च मे द्वात्रिगुंसतिश्च मे षट्त्रिगुंसतिश्च मे चत्वारिगुंसतिश्च मे चतुश्चत्वारिगुंसतिश्च मे अष्टाचत्वारिगुंसतिश्च मे वाचश्च प्रसवश्च विदश्च क्रतुश्च सुवश्च मूर्धा चौयष्टियस्यान्त्यायनश्चान्त्यश्च भुवनश्च भुवनश्चाधिपतिश्च देवहोर्मनुर्यज्ञने तस्माद् यज्ञात् सर्वहुतः रजः सामानि जग्निरे छन्दागं जग्निरे तस्मात् यतस्तस्मादजायत नमोऽस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीडुषे ये अस्य सत्त्वानो हन्तेभ्यो करन् नमः भवानि शङ्करस्वामिने नमः दिव्यश्रीगन्धं समर्पयामि फलविकरणाय नमः अस्मादस्वाजायन्त एकेशोभयादतः गावो अजग्निरे तस्माज्जाता अजावयः धन्वनस्तमभयोराग्नियोर्जाश्च देहस्त इषवः पराता भगवो वप भवानि शङ्करस्वामिने नमः पूजयामि माणिक्यकेयूरकिरीटहारान् काञ्चीमणिस्थापितकुण्डलैश्च मञ्जीरमुक्ताभरणैर्मनोज्ञैरङ्गानि मृत्युञ्जय भूषयामि आभरणान् समर्पयामि ॐ निधनपतये नमः ॐ निधनपदान्तिकाय नमः ॐ ऊर्ध्वाय नमः ॐ ऊर्ध्वलिङ्गाय नमः ॐ हिरण्याय नमः ॐ हिरण्यलिङ्गाय नमः ॐ सुवर्णाय नमः ॐ सुवर्णलिङ्गाय नमः ॐ दिव्याय नमः ॐ दिव्यलिङ्गाय नमः ॐ भवाय नमः ॐ भवलिङ्गाय नमः ॐ सर्वाय नमः ॐ सर्वलिङ्गाय नमः ॐ शिवाय नमः ॐ शिवलिङ्गाय नमः ॐ ज्वलाय नमः ॐ ज्वललिङ्गाय नमः ॐ आत्माय नमः ॐ आत्मलिङ्गाय नमः ॐ परमाय नमः ॐ परमलिङ्गाय नमः एतत् सोमस्य सूर्यस्य सर्वलिङ्गं स्थापयति पाणिमन्त्रं पवित्रम् అష్టోత్తరం ॐ పువ్వులతో చేయండి
ఓం శివాయ నమః. ఓం మహేశ్వరాయ నమః. ఓం శంభవే నమః. ఓం పినాకినే నమః. ఓం శ్రీశేఖరాయ నమః. ఓం వామదేవాయ నమః. ఓం విరూపాక్షాయ నమః. ఓం కపర్దినే నమః. ఓం నీలలోహితాయ నమః. ఓం శంకరాయ నమః. ఓం శూలపాణయే నమః. ఓం ఖట్వాంగినే నమః. ఓం విష్ణువల్లభాయ నమః. ఓం శివవిష్టాయ నమః. ఓం అంబికానాథాయ నమః. ఓం శ్రీకంఠాయ నమః. ఓం భక్తవత్సలాయ నమః. ఓం భవాయ నమః. ఓం ధర్వాయ నమః. ఓం త్రిలోకేశాయ నమః. ఓం స్థితికంఠాయ నమః. ఓం శివప్రియాయ నమః. ఓం ఉగ్రాయ నమః. ఓం కపాలినే నమః. ఓం కౌమారయే నమః. ఓం అంధకాసురసూదనాయ నమః. ఓం గంగాధరాయ నమః. ఓం లలాటాక్షాయ నమః. ఓం కాళకాలాయ నమః. ఓం కృపానిధయే నమః. ఓం భీమాయ నమః. ఓం పరశుహస్తాయ నమః. ఓం మృగబాణయే నమః. ఓం జటాధరాయ నమః. ఓం కైలాసవాసినే నమః. ఓం కవచినే నమః. ఓం కఠోరాయ నమః. ఓం త్రిపురాంతకాయ నమః. ఓం వృషాంకాయ నమః. ఓం వృషభారూఢాయ నమః. ఓం భస్మోధూళిత విగ్రహాయ నమః. ఓం సామప్రియాయ నమః. ఓం స్వరమయాయ నమః. ఓం త్రైమూర్తయే నమః. ఓం అనేశ్వరాయ నమః. ఓం సర్వజ్ఞాయ నమః. ఓం పరమాత్మనే నమః. ఓం సోమసూర్యాగ్నిలోచనాయ నమః. ఓం హవిషే నమః. ఓం యజ్ఞమయాయ నమః. ఓం సోమాయ నమః. ఓం పంచవక్త్రాయ నమః. ఓం వినాశివాయ నమః. ఓం విశ్వేశ్వరాయ నమః. ఓం విఘ్ననాథాయ నమః. ఓం గణనాథాయ నమః. ఓం ప్రజాపతయే నమః. ఓం హిరణ్యరేతసే నమః. ఓం దుర్ధర్షాయ నమః. ఓం గిరీశాయ నమః. ఓం గిరిజాయ నమః. ఓం అనఘాయ నమః. ఓం భుజంగభూషణాయ నమః. భర్గాయ నమః. ఓం శ్రీధన్వనే నమః. ఓం గిరిప్రియాయ నమః. ఓం కృత్తివాసనే నమః. ఓం పురారాతయే నమః. ఓం భగవతే నమః. ఓం ప్రమథాధిపతపాయ నమః. ఓం మృత్యుంజయాయ నమః. ఓం సూక్ష్మతనవే నమః. ఓం జగద్వ్యాపినే నమః. ఓం జగద్గురవే నమః. ఓం యోగేశాయ నమః. ఓం మహాసేనజనకాయ నమః. ఓం చారు విక్రమాయ నమః. ఓం రుద్రాయ నమః. ఓం భూతపతయే నమః. ఓం స్థాణవే నమః. ఓం హరిబుద్ధ్యాయ నమః. ఓం దిగంబరాయ నమః. ఓం అష్టమూర్తయే నమః. ఓం అనేకాత్మనే నమః. ఓం సాత్వికాయ నమః. ఓం శుద్ధ విగ్రహాయ నమః. ఓం శాశ్వతాయ నమః. ఖండపరశవే నమః. ఓం అజాయ నమః. ఓం పాశవిమోచకాయ నమః. ఓం రుద్రాయ నమః. ఓం పశుపతయే నమః. ఓం దేవాయ నమః. ఓం మహాదేవాయ నమః. ఓం అవ్యయాయ నమః. హరయే నమః. ఓం భూషదంతభిషే నమః. ఓం అవ్యగ్రాయ నమః. ఓం బద్ధాధరాయ నమః. ఓం హరాయ నమః. ఓం గణేంద్రభే నమః. ఓం అవ్యక్తాయ నమః. ఓం సహస్రాక్షాయ నమః. ఓం అపవర్గప్రదాయ నమః. ఓం సవారమాత్రే నమః. ఓం తారకాయ నమః. ఓం అనంతాయ నమః. ఓం పరమేశ్వరాయ నమః. ఓం శ్రీ భవానీ శంకర స్వామినే నమః. నానావిధ పరిమళపత్ర పుష్పాక్షతాని సమర్పయామి. ధూపం. ధూపం. బలాయ నమః. యత్పురుషం యదసుకల్ధావ్య కల్పయన్ ముఖంగిమస్య గోపాహోకాహోరోపాదాముచ్యేతే అపదత్యధనస్త్వకం సహస్రాక్షసతే సుధే నిశీతి దివ్యానాం ముఖాశివోరస్వరా భవ. ఓం శ్రీ భవానీ శంకర స్వామినే నమః. ధూపమాఘ్రాపయామి. దీపం. బలప్రమథనాయ నమః. బ్రాహ్మణోऽस्य ముఖమాసీత్ బాహురాజన్యకృతః ఊరుదస్య యద్వైశ్యః పద్భ్యాగం శూద్రో అజాయత. విద్యం ధనుః కపర్దినో విశల్యో బాణవాగుం ఉత అనేసన్నస్యేష బాహురస్య నిషంగతిః. ఓం శ్రీ భవానీ శంకర స్వామినే నమః. సాక్షాత్ దీపం దర్శయామి. ధూపదీపానంతరం శుద్ధాచమనీయం సమర్పయామి. సర్వభూతదమనాయ నమః. నీలగ్రీవాయ మంగళం. వృషారూఢాయ భీమాయ వ్యాఘ్రచర్మాంబరాయ చ. వసూనాం పదయే తుభ్యం గౌరీకాంతాయ మంగళం. భస్మోద్ధూళితదేహాయ వ్యానైక్యోపవీతే. రుద్రాక్షమాలభూషాయ వ్యోమకేశాయ మంగళం. చంద్రాగ్నేత్రాయ నమః కైలాసవాసినే. చిదానందరూపాయ ప్రమథేశాయ మంగళం. మృత్యుంజయాయ సాంబాయ దృష్టిస్థిత్యంతకారిణే. త్ర్యంబకాయ శాంతాయ త్రిలోకేశాయ మంగళం. గంగాధరాయ సోమాయ హరిరాత్మనే. ఉగ్రాయ త్రిపురఘ్నాయ వామదేవాయ మంగళం. సద్యోజాతాయ సర్వాయ భవ్యజ్ఞానప్రదాయినే. ఈశానాయ నమస్తుభ్యం పంచవక్త్రాయ మంగళం. సదాశివస్వరూపాయ నమస్తత్పురుషాయ చ. ఘోరాయ చ ఘోరాయ నమ మహాదేవాయ మంగళం. గాయత్ర్యాత్మకా బుద్ధి ప్రచోదక శ్రీకృష్ణమాచార్య మంగళం.
జ్ఞానస్వరూపా ధ్యానస్వరూపా శ్రీకృష్ణమాచార్య జయ మంగళం సతతమందస్మిత సర్వజనవందిత శ్రీకృష్ణమాచార్య జయ మంగళం సహృదయ గోచర ప్రేమావతార శ్రీకృష్ణమాచార్య జయ మంగళం భాగవతాత్మక భావ ప్రకాశక శ్రీకృష్ణమంగళం యోగబోధాత్మక త్యాగ భావాత్మక శ్రీకృష్ణమాచార్య జయ మంగళం వేద గీతాత్మక సర్వసేవాత్మక శ్రీకృష్ణమాచార్య జయ మంగళం ధర్మ సంస్థాపక లోక సంరక్షక శ్రీకృష్ణమాచార్య జయ మంగళం హే జగద్బంధో హే కరుణ సింధో శ్రీకృష్ణమాచార్య జయ మంగళం హే జగద్బంధో హే కరుణ సింధో శ్రీకృష్ణమాచార్య జయ మంగళం హే జగద్బంధో హే కరుణ సింధో శ్రీకృష్ణమాచార్య జయ మంగళం శ్రీకృష్ణమాచార్య జయ మంగళం శ్రీకృష్ణమాచార్య జయ మంగళం జయ మంగళం నిత్య శుభమంగళం శ్రీకృష్ణమాచార్య జయ మంగళం శ్రీ లక్ష్మీనారాయణ శ్రీ భవానీ శంకర స్వామినే నమః ఆనంద కర్పూర నీరాజనం దర్శయామి నీరాజనానంతరం శుద్ధాచమనీయం సమర్పయామి హర హర మహాదేవ శంభో శంకర హర హర మహాదేవ హర హర మహాదేవ శంభో శంకర